ए माँ, बस के? बस कोनी, न्यू और भाज लो। माँ, मेरे ते कोनी भाजी जावे। क्या तै? तू तो फिर भी हळवी है, झोटा मारे ने, या मार देगी माँ झोटा, मैं बैठूं। तू चाल, कड़े बैठेगी? अड़े बैठ जाएगी। एक बात बता, मोटी तू है, पतला तन्ने होणा है, मन्ने थोड़ी, मैं तो पतली हूँ। तन्ने भी लंबा बणना है, चल, भाज। चल, मैं माँ, भाजण ते कौन लंबा बधै है? चाल, बध्या करे, जो माँ कहवै तो होंदा होगा, चल। भाज ले जल्दी जल्दी। हाँ, जल्दी जल्दी भाज ले। तन्ने बेरा कितना किलो बोझ लेके ना भाजूं हूँ। ओहो। इतना मोटा होना है। हाँ, जरूर। तन्ने बोले कोनी करे। इतना गिटका होना है। हैं? भाजो, भाजो। तेरे तो 30 किलो फालतू बोझ ले रही हूँ मैं। अरे माँ। भाज। चंपा, रुक जा। ए माँ, बच के। ए माँ, बच के। ए माँ, बच के। ए ले बस। कितने देख। अरे बेटा, मेरे भी सांस ना चढ़ते इतने। राम नाम सत हो जा पर माँ, जो दो कदम और भाजती तो ले। थोड़ी दूर और भाज ले बस। ना। बैठना सीख गई देख। बड़ाई मारूं थी। क्यां की बड़ाई मारे थी? ले भाई। सारे अस्थि पिंजर ढीले हो लिए मेरे तो। और कोई देखता हुआ तो के देखेगा भाई? और मैं टोपा पहर लूं। माँ, एक बात बता, लोगां का हमने के करना है? देखण दे, कौन देखा जो सा? ये लोग तन्ने कोनी देखते पर माँ, सासू के बिरान माटी कर रही बहुआं की। हे राम, इसी सासू तो किसे ने ना दिए। मेरे गेला तो वो कर रख्या सै, घर तै लाण द्यूं अर फूड खुआऊं। आच्छी तो फिटनेस बनाण लाग रही हूँ, अर फिर वो पाड़ दे खिन्नू मान मुंह। ए माँ, फिटनेस की जरूरत कोनी, चाहे तेरे छोरे धोरे फोन करके पूछ ले ना, मैं न्यू ही अच्छी लागू हूँ। फिर ये लाठी मेरे नाका में चढ़ाओगी, न्यू ठाण लाग रही न्यू ऊपर ने। ए चंपा, तो ट्रैक्टर आओ सामने, ठाइए बे। हाँ, ठाइए इसने, कृपे ने बुला दूं। अरे राम रे। ओहो, चल, थोड़ी और भाज ली तो खड़ी तो होई गई, चलो। भाजो, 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 चलो। न्यू चल लेंगे तेज। न्यू कोनी चलना, देख क्यूकर लंगड़ा घोड़ा की ढाळ चालै सै। पैर नीचे गेर ले। कितनी तो लटक ली, न्यू के एकदम बधूंगी मैं। यार, 3-4 मिनट तो ना एक्सरसाइज होंदी करी ना। देख। 22-23 साल की खागड़ी हो रही है, तो उसे हिसाब तै 23-24 मिनट तो करनी पड़ेगी लगातार, और 2 साल लग जिद्दे बधेगी तू। फिर के तन्ने भर्ती में जमा करवानी है, हो गया ब्याह बस। हाँ, रांड ने दुखी कर रख्या है, फलानी चीज तार के दे दे, स्लेब पर तो धिकड़ी चीज मेरे कोनी चढ़दी ऊपर ने, नीचे गेर पैरां ने। पल्ला डाले। हाँ, न्यू लटकी जा 2 मिनट ताईं। कुर्सी भी कोनी लिया मैं तो। न्यू कर, कुर्सी लियाइए, तो मैं लटकूं। ले आइए। बकवास ना करे, नीचे ने लटक जा, नहीं तो मैं माँ! पड़ जूंगी, पड़ जूंगी मैं। देख, नाजुक नाजुक हाथ है, टूट जाएगी ये, इसी बध जूंगी मैं। किमे नाजुक कोनी, तू इन्हां हाथां तै फूकणी बड़ी मार दे बगा के ना, जिद कोनी दुखदे ये। किस दिन फूकणी मारी थी? वो तो एक ही दिन बगाई थी, वो भी छो आ रहा था मन्ने। अरे फिर उरे ठा ले छो तू, को दिन में मेरे बराबर आ जाएगी, एक्सरसाइज कर ले, तेरे फायदा है। मेरे तै कोनी होंदा यो काम, घर का काम बतेरा होवे, थक जाऊं मैं, अब फिर तू उरा लटका दे रोज की रोज। आजा तो एक और फिर, या कर लिया तो सान है जमा, और चल। दोनों हाथ नू नू धर के ना ऊपर उठ, जितनी उठा जावे। हाँ, और ऊपर नै खींच ले, हाथ सीधे कर लेना है। इतने के लंबे मेरे हाथ किस, ले। इसा ढंग दिखा, लठ लेना पड़ेगा उरे, और टेक के उसके ऊपर उल्टी लटकानी पड़ेगी, जिद बात बनेगी। हाँ, हाँ, तू ले आ नहीं, इतने मैं यो करूँ काम। तड़के बैठा पर बंदी तो खेत में पड़्या हो तो। यार कर ले नीत करके ना, जिद्दे बरकत होगी। पैरां का ठाओ तू, पैरां तो नीचे लटका उरा ने। अच्छा, न्यू उकसना है, ले। नू कोना उकसना पासे नू। देख, नू उकसना है, नू। नू राख। फिर तू रह जा, नहीं देखूं मैं कितनी की देर। अरे मैं तो 6 फुट का बध रहा हूँ, आगे ती बधना है कोनी मन्ने। फिर तू गत जागा, ईंट धर ले सिर पर, थोड़ा मेरा जितना हो जाएगा। ले। हाँ, नू बणाई बात है। मैं एक बार चाय बना लिया हूँ, इतना लटकी जाऊ रहा है। ठीक है। हे भगवान, छूटा पेंडा। के इधर तो सांस आओगा, जितना धोरै खड़ा रहेगा नी, इतना तो एक्सरसाइज कर ले, एक्सरसाइज कर ले। क्या दिमाग में भूत चढ़ गया इनका, बेरा नी। सारे हाथ सूज गए। हाय माँ, मर गई रे। ए मारी। मार, मार। न्यू के करे सै? दिखा नहीं डोका पीछे तै। ए मारी। ए माँ, कोनी होंदा। होवे क्यों? ए माँ, कोनी होंदी मेरे पे एक्सरसाइज। मैं खाना ही कम कर दूंगी। यो मत करो, ये डिप्स डिप्स माणसां के काम हो बर माँ। मैं न्यू कहूं सूं, के तो ये डंड बैठक काढ ले, अर ना तो एक डोका लाग गया ना तो सब किमे बाहर आवैगा तेरा। दो और मार। उपरान क्यों करूँ इब? हे भगवान। हाँ, चल, हाँ, हाँ, सही है, सही है, मार। ओ बापू। अरे राम। अरे रांड, बुड्ढा वारा, क्यों तेरी इसी त्याली कड़ रही है? क्यों दुखी कर राखी सै बहुआं नै? मैं दुखी करूँ हूँ? दुखी तो या ईब हो रही सै। मैं तो जिंदगी संवारूँ इसकी। तू इसी जिंदगी संवारैगी इनकी, हाड गोडे जगह जांगे छोड़ दे और फिर हांडैगी डॉक्टरां प्लस्तर करवांदी। ये इब किमे काम करे है ना, उसते भी जांदी रहेंगी। के काम करणा में करे सै? कुर्सी घाल के तो या रोटी पोवै, और फिर के कहेगी, मन्नै यो पकड़ा द्यो, मन्नै वो पकड़ा द्यो। बैठी बैठी नै इसनै फिर ओड़ै सौदा चाहिए पकड़ाणिया। तेरे कोई दिक्कत सै के? तन्नै तो पो के खुआवैं सैं। हाँ। और एक आधा काम तू कर देगी तो तेरा के बान बिगड़ै सै? अच्छा, मैं कै दिन पकड़ाऊंगी, के बेरा मेरी कद फूक लिकड़ जा, फिर इसका मतलब तो मेरे छोरे भूखे हांडेंगे। माँ, भूखे क्यों हांडेंगे? तो? काम होणा चाहिए, चाहे वो क्यूकरे हो जाओ, चाहे कुर्सी पे बैठ कर हो जाओ, चाहे लाथी पलाथी मार कर हो जाओ, रोटी तो बणे है। हाँ, रोटी बणे सै, फिर तन्नै कोई पकड़ावैगा कौन ओड़ै? पकड़ाणिया हो जिबे तो टूक सीखेंगे। पकड़ाण ती वा दूसरी रही। के बोली दूसरी? ऊंचा चीज तो उस पर उतरे कोनी, उसकी खातर उसने पाटड़ी लाणना चाहिए। माँ देख, हर एक इंसान में ना सारी खूबी ना होया करती। अर रही बात ऊंचा आला सामान तारण की, वो मैं तार दिया करूंगी। बेटी, तू जा, वो 10 बजे आली चाह कोन बणाई तमी, मैं तो भैंस भी काढ ल्याया जोहड़ में तै। अर या रांड तो न्यू ही माथा मारैगी। ओहो बाबू, बनाऊं, के बना दूं? देख ले, इसा सत्यानाशी आदमी सै, सारा काम खराब कर दिया। और जब नहीं आवे ना, तो या और ऊपर नीचे होवे, इसका पेट कम हो जाए। और उस बहू के आगै तेरी बेइज्जती करूं जिधर। अरे छाज तो बोलै, छालणी के बोलै, तेरा जेद देख ले पहली। ले देख, मार के दिखाऊं, देख, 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 देख। के बात करे है तू? मैं तो फुइया सी सूं, मेरी क्या रीस करेगा? गुटका सी क्या इसमें तो भाई। पड़ जा तो उठ्या कोन जा। तेरी देही फिरे है, न्यू उनकी बहुआं की फिरे ना फिरे। अरे तो जिबे तो उसने फिटनेस बणाऊं उनकी। मेरे बीच में ना आया करता है। आई सै फिटनेस आली। हाँ। पहली आपां तो देख ले तू। देख रख्या मन्नै, काम तै काम रख्या करे। काम तै काम है। सब बेहुदा आदमी है, बीच का मैं आ जा सै। तेरा है मेरा इरादा एक। अरे, तू काम लाग रहा है? हैं? हैं के? अरे वा कित है? वा है घरां। घरां? हाँ। मन्नै तो को दिखी ना। दरवाजे धोरै बैठक बन रही है। हाँ। उस बैठक में सूती है। अरे के टेम हो रहा है, इब तो ही सोण लाग रही है, के बात भाई? बे माँ, तन्नै बेरा है के बहुत प्रैक्टिस करी आज उसने, हाथ दुखण लागे खोया में तै। फिर भाई, वर्जिश करी का के फायदा होया? जिद वा सोए गई, तो वा किम्मे काम की कोनी, वा तो खत्म हो ली गेले गेले। माँ, वा नई नई ट्रेनिंग पे है, एक आधी बार तो दिक्कत बणाएगी, कोई बात कोनी है, शायद शायद डाला पड़ जाएगा। डाला तो बेटा तू गेरेगा ना, तो पड़ेगा। इब वा वर्जिश करवा के ना उन्नै सुआ देगा, फिर के फर्क पड़ेगा? वो तो गेल गेल साफ हो जाएगी। यो के करया है? तूड़ी बिछाई बाबू, जमा सीला पड़्या बर्फ बरगा, ठंड सेज जेगी मैं। यो तो काम तो सही करया है, फिर करणा चाहिए बहुआं नै, फिर करे हैं छोरे। और डट जा, लोगां नै तो भैंस्यां नै गेरण नै तूड़ी कोनी, तू तळै बिछावै सै। हाँ तो फिर पाछली साल की पड़ी खराब होड़ी, के नासां में देगा इसनै बाबू? फूट रही है इसके माथा में की, दिखदा कोनी दवांगड़ दा बद्दी। इमे खराब कोनी हो रही, मैं भी लाके खुआ भी सकूं थी। तै खा ले बासी रोटी। टिक जा, मैं तो न्यू कहूं था, उसे एक खोला के 65,000 रुपये लागे, दे दूं के? क्या खातर है? अरे तो दोयां का के करेगी तू? अच्छा, एक का तो देवांगे डेयरी में, अर एक का प्याऊंगी दूध बहुआं नै, वर्जिश करण लाग रही, तो उन्हें दूध तो चाहिएगा पीण नै। और डट जा कोच, फिर धार भी काढे करो दूध बावस तो। धार देख, मन्नै तो काढणी कोनी आंदी स्याणा। अच्छा, तन्नै तो न्यू कहीं सदगी, मन्नै तो काढणी कोनी आवै। एक नै काढणी आवै सै, उस पर पीढ़ा बिना बैठ्या कोन जा, पीढ़ा घाल दी खोला मारै लात। फिर तू काढण लाग रह्या, तेरे पे के बिजली पड़ रही सै? बिजली तो कोन पड़ी, फिर माणस नै कड़े जाणा पड़ जा, गाम गमीण है, मन्नै तो कड़े जाण जोगा कोन छोड़्या था, मी बंधन बांध दिया। फिर डोके काढती आणी के बंधन हो थे, एक उठणा ए तो पड़ै सै। अरे आदमी रुक तो कोन सकै कड़े रातवासी। फिर रुक के करे भी के गा, अपणे घर ना आवै। अब डट जा माँ, बाबू फिर मन्नै सिखा दे, मैं काढ लिया करूंगा। अरे रहण दे, पूत के पैर पालणा में ही दिख्या हूं सै, जिसा सै उसा। ईब यो 30 साल का धिंगड़ा हो के यो धार काढणी सीखेगा। टाबरपण में कितनी कहंदा, "सीख ले रे, सीख ले", लोवा ही कोन लाग्या। बाबू, मेरे तो जित्तो की लाण सी महसूस होया करदी। ईब बेरा पट ग्या के? ये तो अणबसी में काढणी पड़े, के करां? अणबसी में, ईब कोनी गुट्ठे मुड़े तेरे। क्यों? इब के बुढ़ापा आ गया इसमें? करड़ा काम हो रहा है माँ। बावली बात करण लाग रहा। तै बूढ़ा हो गया तो के औलाद भी बूढ़ी होगी? अरे कोई चीज सीखण का टेम हो सै। इब गूठे दुखण लाग जांगे इसके, बचपन तै आदत पड़ोड़ी न्यारी बात थी। वा कड़िया नी 35 लीटर दूध देंदी। हाँ। 5-4 किलो डोके देवैं हैं, चो लेंगे आराम तै। थारे ये लक्षण रहे नै, तो दे सै उन डोक्यां तै पी जांगी, 35 किलो न कड़ै जगह सै। देख ले बाबू के करेगा, बाकी सुबेरे दही ना मिले ना, तो सब दिन मेरे भी आलू रह जा है, रोटी कोनी बांधी। के कहणी सै उननै बता दे, बारणा कै बैठे सै। कोना देंदे, कह दे न्यू कह, भाज जाओ। मेरी बात सुन ले, धार मैं भी कोन काढूं, ये धारां चली जांगी ना, फिर काट रहना देंदे हांडोगे। ए कलजीभ्या, सुथरा बोल ले, भीतर का काला। कोई बात कोनी माँ, आज बाल्टी लेके मैं बैठूंगा उनके नीचे, आधा खिंडवाऊंगा, आधा काढूंगा। ठीक सै भाई, न्यूए बाण पड़ जाएगी, अर फिर इसका भी नक्शा ढीला हो जाएगा, बेरा पाट जाएगा इसने भी। अर तावला आ जा करके ना। करके के आ जा? के हो गया? न्यू कहूं था उस काटड़े खातर थोड़ा चाट ला दूं के, जमा पाछा गळदा जाए उसका तो, और न्यू है यू। भाई लगा लगू दे किमे लगावै हो, मन्नै कोनी बेरा, और उस बन्नो नै गेला लगा ले काम पे। ठीक सै तो। हाँ, मैं तो बैठक में जाऊँ एक बार। माँ, ए माँ, माँ। खप्पर भरनी। मारे क्या थे? इन्हें न्यू कोन दिखै? अगड़े बैठी है बूढ़ी रांड। सीधी मारी मुंह को प्रेत आली। खड़ी हो बेबे, खड़ी हो। चौथ सी पे उठे जाने, बैठे जाने। माँ, एक बात बताण खातर आऊं थी। के तेरे बाप का सिर बताण आऊं थी तै? न्यू बताण आऊं थी, नीलम कै छोरा होया है। फिर हमने उसका पीलिया लेके जाणा सै? या बात थी तो ओड़े खड़ी खड़ी बता दे रे, मेरा मुंह धोरै आके न लगाई सै टांग ऊपर नै। आराम तै बैठण की कोशिश करूं थी, पर बैलेंस कोनी बण्या और लड़गी। बेबे, तन्नै न्यू बेरा नहीं तेरा भारी गात है, आराम तै बैठ्या कर। पाटड़ी तो माँ ले रही थी ना, तो ज्यादा थोड़ी उक चुक लग गई। पाटड़ी पै टिकै सै तू, पाटड़ी भी दूर रह जा सै। माँ, सारी हाण नी तमाशा ना बनाया कर। एक बार मेरी माँ न्यू कहवै थी, अक खाती कै ना स्पेशल पाटड़ी बनवा के ना जब देऊंगी तन्नै। हाँ, या ही ने बात है। रहण दे, खाती कै ऊपर नीचे लटक लिया करियो, पेट कम हो जाएगा, हो जाएगी फिटनेस। तो देखिए, तो सूट भी ढीला हो गया। कित हो गया? इबे गुरड़न तै ना रहेगी इतना, मैं ना मानूं बात। वो तो माँ मैं राजी घणी हो रही थी ना, एकदम तो भाज के ना आई, जब यो बैलेंस सा बिगड़ गया। इब चाहे बैठा के देख ले, दाऊ बैठूंगी। ठीक सै तो फिर इब उकड़ू बैठ जा तो। ले, ही बैठी माँ, या भी कोई बात हुई? बैठ गई। माँ, कोनी बैठी जावै इसतै, क्यों धक्का करया करे तू? एकदम वजन थोड़ी कम होगा इसका। खड़ी हो जा बेबे, तंग हो जाएगी। न्यू ले, बैठी रहण दे, कितनी देर बैठा है या? देख माँ, तन्नै एक बार बैठण की कही थी और मैं दो बार बैठ गई, इब उठ लूं? बैठी रह, बैठी रह आराम तै। उठ ले भाभी, के बात होगी? के बात है? माँ ने बिठा रखी। हाँ, मैं नहीं कह ली इतना उठिए मत। या तो न्यू बैठी भुंडी लागे है। है ना, मैं भी सोचूं थी। देख ले। यो के सौदा खिंडारी बे माँ, मेरे मामा होर आण लग रहे हैं, के देखेंगे? मामा होर? के देखेंगे? बैठ के बात बताओ थी, और न्यू मारी सीधी है लात, गई मेरा थाली मुंह के ऊपर है। बैलेंस सा बिगड़ गया। बैलेंस बिगड़ गया इसका तो, सारी हाणे बैलेंस बिगड़ा सै। माँ, कोई बात ना, और चावल ल्या दूंगा लगे। तो माँ, हाड गोडे तो जवाब दे रहे हैं, तड़के सांझ वा एक्सरसाइज करवाए जा, तू अपनी जगह अपना रह रही है। भाभी, एक काम कर, छोड़ माँ आली बातां ने, न्यू था दूध में पत्ती गेर ली, चा कोनी पीऊं ये। हाँ, दूध में पत्ती मन्ने भी स्वाद लग्या करे। जिब्बे तो मैं न्यू कहूँ, यो दूध जा कड़े सै। बैठे बैठे हैं। अच्छा, ठीक सै। आओ, ये सारे ठा ले, उनने भी तमाशा बनेगा। माँ ने न्यू कहा था, यो मटका तारना है। इस तरह बात कर सके। चल, चल ना बात। यो तो मोटा नुकसान कर दिया बेटी तैं। वो तेरी सासू रांड का बेरा कोन के, जब सुई टूट जा ना तो घर ना अद्धर ठा लेवा। बाबू, गलती होगी, माँ के आण तै पहले सामट दी मैं। सारे ठेकरे कानी धर की ना दाऊं भारी झाड़ी काट दे, सबूत ना छोड़ दिए। ठीक है बाबू। तावली समर दे, आण आली सै वा इब। के करूँ तो बाबू, माँ ही कह के गई थी, यो मटका तार दे। बता, इस मटके म के शक्कर देनी थी, उस रांड ने तो चाहिए ना अड्डे काम। बाबू, अरे इसी जरूरत थी तो आप तारे रे। बेबे, आगे देख लिया कर। चुन्नी कोनी ओढ़ रही थी ना, शाल का ओला कर रही थी। हाँ, यो के सै? माँ, यो फूट गया घड़ा। अरे तो ईब इसका मारण लाग रही, तू आप तारे रे। तन्नै न्यू बेरा, इसका हाथ कोन पूछा, इसने क्यों कही थी तैं? के बात है? सारी हाण मुंडे पीढ़े लगाया करती, वो लगा ले, तार ले रे। कितना हो बताइयो? सारी हाण उल्टे काम करे है मेरी माँ। जो काम मेरे करण के ना वे तो इस पे करवाओगी, और जो इसके करण के ना वे मेरे पे करवाओगी। हाँ, सही कह बेबे। तू ही डट जा। तो के आंगली काढण ला रही है, नूने नूने बोलण ला रही बीच में। बोलण लाग रही, बेकाम की छोटी छोटी बातां का घर में रोला, टिक जा। टिके रही सूं मैं तो। तो यो ही उल्टा कोन जुड़ा है? 80 रुपये तो ये गए, अरे 80 और लागेंगे। बता। तन्ने कमाने सैं के? ना, और कौन कमावे सै? घर तो जाण लाग रे। न्यू बता, इतना ऊंचा धरणा के जरूरी था? तो तन्ने किसके धरणा? देख ले। हैं? के बात सै? सुधारण दे का कोनी सुधारण दे? कंठासी बोले घणी सै। तू तो अच्छी मास्टरनी लगी। तू नीची है। हाँ, न्यू समझा ना इसने, जिसको समझ आवे। मैं तो सारी हाण समझाए जाऊं माँ, बस इसको समझ ना आती। चुप हो जा। एक एक चुग दे, ये काकर पायां में नहीं रहनी चाहिए। सारा चुग दूं, फिर एक बात तो है, इतनी तो बधगी मैं। के है? मेरा भी आधा किलो वजन कम हो रहा है, तुलवा के ले आई माँ। अच्छा। थोड़ी खिचड़ी खा लूँ, सांझ वाली बाजरा में। हाँ। हाँ, गिट ले, तेरा कालजा कटता होगा, खाए बिना तो कोनी रहा जा, बोरी सी पे। तो हाँ। खावे तो की ये। के बीच में चौकीदार की ढाल खड़्या रहा करे। अरे लुगाइयां में घणा स्वाद आवे के। अरे मैं तो बाहर बैठक में बैठा था, उड़ै ताई खुड़का जाणै बम पाट्या सा, बट they सी बोल्या, मखा बेरा ना के हो गया। हाँ, के हो गया? कर दिए 100 के 60। ये 100 के 60 ये करवाए तो तैं सैं, स्याणी बणै सै, गुटका सी न चाहिए आडे काम। न्यू बता, रोज की रोज ये काम करवावे, कितनी तो बधगी मैं और कितनी बधावैगा? उंजड़ बध रही है तू, जम्मा भी कोन बध रही, खड़ी रहो बोलबाली। काम भी करने हैं, रोटी बनानी है, मन्नै भूख लाग रही है। कोई दिक्कत कोनी, चून गूंद के दे दिए, आपे पैसे दूंगा मैं। एक्शनबाजी ना करे, सारा बेरा मन्नै। तू बोले जद मैं थक जाऊं, तू बोले ना। इब मैं कुकर चेपी ला लूं मेरे होठां के। गूठा गूठा पर खड़ी है जिन्ने। हाँ? किस तरियां? न्यू? हाँ। ले। हाँ, खड़ी रहो। एकदम थोड़ी होगा न्यू। एकदम कितना होगा? 15 दिन हो गए लग गया ना। रुकिए एक बार। ले, इसकी दाब एक बार आंगली के नीचे। हाँ। अरे यो देख, नीचे न कर ले उकसा ना। घणा कोनी, आधा कांगल फर्क पड़्या है। बधगी नी? राजी ना हो, लगातार एक्सरसाइज चालू रख, जिद्दे बात बनेगी। यो मन आड़े में ज्यादा। एक बात बताऊं के, जब तू मेरे तै प्यार करया करदा, जब तो या बात कोनी कही, मन्नै लंबी बहू चाहिए। के करां यार, यो साला टोटा ही बांसा ही है। ये बढ़ना का तो आटा साटा में गया था, वा छोरी ब्याही गई थी, मैं रह गया था न्यूए, मन्नत है कि तू। अच्छा, या बात है, सारे कहवे नी, ब्याह पाछे आदमी बदल जे, वाही बात कर दी तने भी, इब लंबी बहू चाहिए तने। तो फिर के दिक्कत है, बाहर तो कोन जाना किते, घर का ही काम होगा, इसने ना बगावे, उल्टी लाग जा काम पे। अच्छा। हाँ। एक एक घंटा वर्जिश करवा तू, मैं थकू कोनी के? किमे दिक्कत कोनी। तेरा ब्याह हो गया, जद तने बात आण लागी, इब प्यार किन्ने गया तेरा? आज एक नई और कर नू। हैं? वो खड़्या कोन रहा जांदा, गूठा दुखण लाग्या होगा, कर तौली ही, मन्ने भी काम से खेत में जाना है। के चाहवे तू? न्यू बता नी। मैं अच्छी कोन लगदी तने? मैं न्यू चाहूँ आड़ा हो तू, कान के बराबर में। फिर के हो जाएगा? फिर के? बढ़िया सुथरी लागेगी तू, सिर तो ऊपर तो जाण कोन दूं, फिर तो मन्ने तलेगी तू। देख, तेरे बराबर आण लगी मैं। कितना बराबर आण लगी? 2.5 फुट का फर्क से। लग जा काम है। हाँ, लटकी रह न्यूए। आ दुख है। देख कितनी सुथरी लागे है, शरीर तो फिटनेस का तेरा, और एक्सरसाइज करेगी ना, और बढ़िया हो जाएगा। वो भाभी देख ले, ट्रक सा उलड़दा चाले उसका। पुंजड़ में बड़ गया फिटनेस, मेरे तै कोनी खड़े होए जावे न्यू। राखनी हो तो राख लेनी, मैं चली जाऊंगी मेरा घर। हाँ। कि चली जाओगी? तीन रोटी बरसी नहीं काटनी फिर। चल, वो भी एक्सरसाइज है। हाँ। बोले तैयार कर देनी। वो पिता कड़ा लगा दिया। सब दिन काम है काम। के बात, मैं मशीन हूँ के? सब दिन गेला पड़े रहोगे। एक बात बताऊं के, तेरा पांच चार डंड के कसर से, वहां लाग जाएगी ना पे सीधी हो जाएगी तू। ठीक से तो जमाई सोरा काम है, तू चार पांच डंड के मार दे, आपे लंबी हो जाऊंगी मैं। नीचे उतर ले, चाल। धक्के क्यों मारे तो? जानती होगी। इस पित्त नै उरे टंगे रहने दिए, जब बांदर भी ठा लेगे ना, तो तेरा चाम उतरेगा। ये तो रुखाल करेगी इसकी। जूते आड़े छोड़ गी रांड है। इतनी बेगोल क्यां तै है तू? ओ, घर आए का सबने चाव है। घर आण का चाह कोनी, सारे दिन बस में सूती आई है। अरे या चैन कोई तोड़ ले जांदा तो, पहनी जरूरी थी क्या? एक बात बता, मैं सूती थी, तू तो धोरे बैठा था। मेरा तो नू हो रही थी, बस चालो चाहे ना चालो, तेरे पे निगाह थी मेरी, कदे कोई तोड़ ले जे चैन। बेरा नहीं तन्ने तो मैं चोर ला रखी हूँ, इसका मतलब तो मेरे पर निगाह थी जी। नमस्ते। नमस्ते बाबू। ठीक सो बेटा? हाँ, ठीक सो। कित जाओ थे नू ने? ये जाऊं तो कोई काम ही था। अच्छा। फिर जाऊंगा। चलो घरी। चलो। नमस्ते। नमस्ते बेटा, नमस्ते। नमस्ते माँ। नमस्ते बेटी। बैठ जा बेटा, बैठ जा। और फिर क्या है? तो देख्या है कोनी? मैं तन्ने क्यां दिखूं था? तन्ने तो छोरी अर बटेऊ दिखे सै। तो के हो गया फिर, ये बैठ जा, सुनान ने खड़्या रह सै 24 घंटे। ना खड़्या रह सै, काम भी क्यों करे तू इसे? फिर मन्ने दिख्या था, मैं सोची तो आंदा होगा। तमे लड़न क्यों लाग गए माँ? बेटा, इसने के पूछे सै? कोई रिश्तेदार अक बाहर का आदमी आ जा ने, जिद या फुंगरे एक रह। मेरी माँ की तो पुराणी आदत हो रही बाबू, सारी हाण के जिक्र है इसके। अच्छा, मन्ने तो बेरा ए कोनी, रावड़ी न्यू कह सै, मन्ने दाता के लखा ले। और के, कोई आया ले, जिदे चै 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 पावगी। और मैं कड़े है मेरी भाभी और? तेरी भाभी और मेरी गोज में से काढ के दे दूं। तो आंधी छोरी के सिर पर क्यों चढ़ गई? अच्छा, छोरी बातें इसी करे सै, के करूं तो फिर? तो फिर माँ कुणबे की भी नहीं पूछी। कित जा रहे हैं मैं? कौन कित जा रहा? ऊपर से वा तो। ठीक सै, मैं भी फेट ले रू ना, फिर जाना था मन्ने भी। नमस्ते भाभी। राम राम। के बात है? आंधी जान की क्यूकर को रुको कोनी? काम था बाबू, जाए तो जाना पड़ेगा। बना दे किमे चाह पानी, अक आड़े ऊपर नीचे होठां न करी जागी। माँ, राजी खुशी तो पूछण दे, आंदे लड़न लागी तू तो। तो ऊपर आवाज आवे थी, मैं सोचा बेरा नी कौन आ गया। अच्छा, हमने न्यू बेरा है, थारी सासू रांड की तेज आवाज सै। क्यों? दूसरा बगड़ते ही सुन ले चाहिए। या तो छोरी तेरी होगी, इससे तो आराम से बात कर ले। ए, मेरी तो भाषा है या सै। अरे और तो बना दे चा। टाडे क्यों सै? सर के ऊपर खड़ी होगी, मारण लागी किलकी। ले मैं चली जाऊं, जा थारा या ही पड़ जा तो। मैं चली जाऊं। तावली फड़का मार की भाज जा सै। बाबू, तामे चुप हो ल्यो, माँ की तो आदत हो रही है। ए बाबू तो कड़ाई सींग मारा ना, या डटे भी। ठीक सै, चाय बना ले। और रीना कित है? वा तो ऊपर है जी, मैं चाय बनाऊं। ठीक है, बना लो। हाँ बाबू, या मेरी माँ इब भी न्यू मेरा आँखां की भैंस कोडा सारा दिन। आज खातर बहुत ठा दिया रे ना। ये भी इसकी बारी। सॉरी, सॉरी, तोड़ दिया। आप कौन आ गए जी? राम राम। राम राम। घणी जोर तो लगी के? जोर का तो लग गया, यो के करण लाग रहे हो आप? यो बस थोड़ी चर्बी घणी चढ़ रही है ना, उन्हें कम करने का जुगाड़ पानी। कम तो कर दो, नुआ नु बचे आऊं मैं तो। ओहो, गलती होगी जी, आपका ध्यान कोनी रहा, मेरा पाछा ना आ गया आप। ओ तेरी तो हो गया नुकसान। होगी जी गलती है तो कोई बात कोना, और डिस्प्ले गलवा लियो मैं। कोई नहीं, वो तो गलवा लूंगा। हाँ। पर आखिरी इच्छा थी मेरे तो आप ते मिलण की। आखिरी क्यों जी? और के, आप तो ये मूसला रखण लग गए। के मेरा कद मार दो, मेरा लिकड़ जे जी उरे। ना, ना, मैं किसे मूसला रखण लग गई? अब बुढ़ी जी ना हराम कर रखी है, उसने दे रखे हैं मूसला हाथ में। या उम्र कोनी है ठाण के। या बात ना आप अपनी सासू ने समझा के जाइयो। अच्छा, एक बात तो बताओ। हाँ। खान पीन का के लेके आए? केले ले रखे हैं एक दर्जन। अच्छा? हाँ। ये तो बहुत बढ़िया काम कर दिया आपने, हैं? तो चलो नीचे। धर दो इसने, धर दो। नीचे ना जी। धर दो उरे। बाहर महंगी चीज है ये, और उठाओ, ये मत ठा के नीचे, चलो। एक पैर में तो शांति सी होगी। सुहाग वाला जोड़ा ले दूं के? ल्या दे नी, सही हो जाएगा। क्या खातर जुड़न ला रही है, के भाज के जाही किते? चबक चबक करण लाग रहे हैं, जद बांधे है। कोनी चबकेंगे ये भी, इन खातर भी ट्रीटमेंट ले आया हूँ मैं। एक गोलियां फाका मारिए और एक्सरसाइज करिए, किमे दिक्कत कोनी होवे। मैं गोली कोनी खाऊं, सुआ लागदा तो लुआ लिया, मन्ने तो गोली देखदी नी बुखार चढ़ जाए, कदे बुखार में भी कोनी खाई। अरे फिर खाना में दोष रांड है, जे तेरा गोली देखदे बुखार चढ़े है तो तारण आली कौन सी आऊंगी फिर? देख, मेरे गेल्या फालतू जकाई ना करया कर। तन्ने एक्सरसाइज कही, मैं करण लाग रही हूँ। तन्ने दौड़ मारण की कही, मैं दौड़ मारण लाग रही हूँ। और के जान लेके छोड़ेगा मेरी? मैं कड़ियां तेरे ऊपर छुरी चलांदा नहीं, मैं तो तेरा फायदा खातर करण लाग रहा हूँ। सारी तन्ने बोनी बोनी करी जाए हैं, कोई पौआ सी कह दे है, सारे के मुंह बंद हो जाएंगे। कौन बोनी कहवे मन्ने? सिर फोड़ द्यूं साली का, नी बीच में तो पाड़ द्यूं। खुद की हाइट देखी है किसे ने, जो मन्ने बोनी कहेगी? अरे इतनी तो बोनी हूँ भी ना, जितने तू चेच्छड़ करण लाग रहा है। अरे तेरे साइज की बहू तो आसपास किते कोनी आ रही। हाँ, तन्ने मेरे में कमी ए नजर आवेगी। इब तेरे कने आगी नी मैं भाज के, घरां तो जा कोनी सकदी उल्टी। ना, बाकी यो सौदा देख्या मन्ने, 5-7 किल्ले होंदे ने तो लांबी बहू आवे, 2 किल्ले ते छोटी बहू आओगी, बड्डी कित तै आओगी मन्ने। तो 5-6 किल्ले ले ले नी मोल, ल्याइए लंबी, मैं तो चली जाऊंगी किसे और के। तेरे बाबू ने कह दे, तेरे भाई वाले 3 किल्ले मेरे नाम करवा देगा, हो जाएंगे 5। हाँ, जाण जोगी छोटी है तन्ने घर ने, लव मैरिज कर राखी है तन्ने। हाँ तो फिर के बात होगी, हक तो तेरा बणा ही सै, ये तो बतेरे दिन हो गए, परसों फोन तो आ रहा था उनका। हक तो जद भी बणा था, जड़े वे घाले थे, उड़े चली जाऊं, अर ऊपर करोगे, ब्याह मन्ने करे, खोट सारा मेरा सै। ये बात आऊं के, जड़े वो रिश्ता करे थे नी, उड़े तू अगले तो पैग बना के दे रे, और रोज दाने मांगदी हांडे। किमे हो हरची, अगले का 10 किल्ले आवे थे, अब प्राइवेट काम लाग रहा था। 1 किलो दारू में तो उसकी सुई सुई उठा दी, 5-4 किलो डाली चाहिए उसने तो। कितना और हुआ, प्राइवेट नौकरी की उसका बाप की थी वा, जा और इतना अगले रुपये देवे रे, घर ना बैठ जाए तो एक अठन्नी कोनी मिले रे। इतनी आगे की ना सोचे, तेरे घर ना आ रही हूँ नी, बस मेरे बारे में सोच ले इब। सोच रखी है मन्ने तो, इन्ने क्यों आदत गेरन ला रही है, खोल दे इन चुन्नियां ने। देख कितनी शांति मिली है। इब सही रहेगा, सही चाल ले जाएगा और थोड़ी देर में ठीक हो जाएगी। कसूती फंडन है भाई। मैं फंड करूं? तो और के, बहाने बनाण ला रही रे, हॉस्पिटल में चलना है, खोलन लेके ना सींग पड़वा दिया उसने। इब्बे तो और भी लपेटना है और रह रहा है थोड़ा, सींग सांग तू करवा लिया उसका। एक काम कर ले तो फिर, उड़े 30 एक फुट की वा रैस पड़ी है, सारे गात पे समेट ले। ठीक सै, तू जा, माथा ना खराब करे मेरा। ओ खप्पर भरणी, न्यू कह सै मैं माड़ी कोनी होंदी, क्यूकर आड़े छोट सी तार राखी सै? तो माँ, आज थोड़ी खूब बात फालतू होगी थी, थोड़ी डिमांड हो रही थी पेट में खाण की, ज्यां तै खा लिए। मेरी बात सुन ले कान खोल के, ये गोली सै, के करे सै? लाग रही तले तले छोलण ने। तो दो ही रह रे माँ, इनका भी के छुड़वा? इतने में कोनी भरया तेरा यो जड़ा सै। गोली लेणी है ये, एक सुबेरे और एक शाम ने। इतनी पतली हो जाएगी, इतनी पतली हो जाएगी, आंगली की तरियां। पतला होण खातर गोली? हाँ। तो तेरे भाई नू तो करे कौन जा, और के करूँ तो फिर? गोली दे के देखनी पड़ेगी। माँ, ढंग सर की चीज दिया कर किमे खाण पीण ने, गोली दवाई बीमार माणस लिया रहा, मैं बीमार थोड़ी हूँ। इब ये छोतक भी खाण की सलाह रही है के? किमे देखा तो नहीं है, के सै? कोनी भरया सै के इब्बे? अब भर गया बीमार, सारे ने खाण पीण पता नहीं ना दिया कर। ले पाणी, गोली ले। तो ये तो ये खाए हैं। हाँ, तो जिब्बे तो इनका असर खत्म हो जाएगा तावला सा, ना फुला देंगे ये फिर। इनका मैं मिलकर रह लेगी, एक बार थोड़ा नीचे जा मैं लेंगे। कुतरे मैं गुद्दी पाछे धरूंगी बे। और ये सारी गोली खत्म करनी सै। एक ही स्वाद मुंह करया सै। ये तो बड़े कपड़ कपड़ चढ़ावा थी। ये तो स्वाद लागे थे वहाँ खाण में। तो दे देना, मैं इन्ने कान देखी जाइए, कड़ा बराबरी है। पकड़ ये गोली। और सुन, ये केले तो तने ही मिले कोनी। और इन गोलियां के ऊपर परहेज सै। ना तो तने केले खाणे, ना तने अनार खाणे, ना तने पपीता खाणा। सूखी रोटी, रोटी खाओगी बस। तू तो मारण की पूरी सलाह करी है, पर माँ, केला का परहेज बता रखा है, गोली खाने ते पहले केले खवा दिए, मतलब केले खा लिए मैंने। और माँ, सूखी रोटियां ते ना कब्जी हो जाया करे, भीतर का वो सौदा बाहर ना लिकड़ेगा तो मोटी ही होंगी ना। सुने, इतनी नौबत तो तने आने कोन दूं, दो फुलके दूंगी तो मैं पतले पतले, इतनी रखूंगी, अक तू जी जी जा। और तला चूरन वाला डब्बा भी धरया सै, 20 मिनट पाछे पानी गरम कर द्यूं सूं, वो भी खाणा सै। माँ, चोरन चारन तो कती कोनी लिए जाऊं मैं। इतना स्वाद मुंह ना करे। ठीक सै। करे सै हांडी बरगा मुंह नै। आ जा तावली सी। चल तो। हाँ। आई। आंखों ने देखी है सुबह, जाने कितनी रातों के बाद। रूठा था इश्क से मैं, लेकिन बची तेरी आस। होगी तसल्ली माँ इब तेरै? मन्नै के कर दिया? करण में भी कसर छोड़ राखी है के माँ? जी ले ले इब इसका, यो ए बच रह्या है। अरे क्यों आंधी तेरी माँ का सर पै चढ़ गया? कोई बात भी हुई होगी। बाबू, या बात मेरी माँ ए नी बता दे, जमा बढ़िया बात हो जाएगी। अरे तो के बात सै? साफ साफ बता द्यो ना। साफ साफ बात या सै, जो तू डॉक्टर बन रही थी ना, वो इसनै लेके बैठेगा। अरे तो मैं तो इतना मोटापा हो रहा था, वो ही तो कम करूँ थी, मका सही माणसां में भर्ती हो जाएगी। माँ, वे जो सी दवाई दिया करती ना मन्नै, उनकी वजह तै मेरी किडनी खराब होगी। किडनी खराब होगी? हाँ। सुन ली बाबू इबे? सुन ली, इतना रोया था इसनै। जाण दे तू ट्रीटमेंट नै, सै उसी ठीक थी ये। मैं बताऊं बाबू, ऊपर आला नै ना इंसान तै जो शरीर दे के भेज दिया, उसमें के घटाणा अर के बढ़ाणा। अर मेरी माँ का तो न्यू हो रहा था, इसनै बना द्यूं मैं कटरीना कैफ है। इब या जिसी थी ना, वा भी कोन रहवै। इन्नै चंद दिन तो चक्कर आवैंगे, अर सांस चढ़ेंगे में न्यारे, ट्रीटमेंट चलेगा, दवाई लागेंगी, पीसे लागेंगे, के करया तन्नै इब यो? यो तो शुक्र है मन्नै कोनी गोली ली हाइट बधाण की, मेरी भी खराब हो ज्या नी। हे भगवान, किसनै शिक्षा दी थी माँ तेरे ती? भाई, शिक्षा किसी नै ना दी, या बैठी बैठी गुरड़ जाया करती, रोटी पाया करती थी, कुर्सी लिया करती। मैं न्यू सोची ढंग तै हो जाएगी किमे। फिर होगी के इब? ठीक है, मन्नै मेरी गुड्डा सी अच्छी लाग्या करदी, थारै सुहाण कोनी होई। जेठ जी, तमनै तो फोन में अच्छी लाग्या करदी, कदे घर नै चक्कर मारो अर माँ की आदत का बेरा पटै रै। बेटी, बहुत बड़ी गलती होगी, मन्नै ना बेरा था ये गोली तेरी किडनी खराब कर देंगी। मैं तो भतेरी कह्या करती माँ, मैं जिसी हूँ ठीक हूँ, ठीक हूँ, कदे मेरी सुणाई ए ना करी तन्नै। जै आज के बाद में इस घरां ये गोली दवाई अर बहुआं गेली खैड़ पाड़ी सै ना, तो तन्नै बणा दूंगा कोच। एक लठ में घिसरी घिसरी हांडैगी। अरे माँ, एक बात और बता दूं मैं, मन्नै या उरै नू छोड़ राखी थी, अक थारी सेवा पाणी करेगी, फेर मन्नै नू कोन बेरा था, इब मन्नै इसकी सेवा पाणी करणी पड़ेगी अर गेल्लै ले जाणी पड़ेगी या। ना बेटा, इसनै गेल्लै ना लेके जावै, अर मैं राखूंगी मेरी बेटी का ध्यान, बहू नहीं। इब या बेटी, बहुत बड़ी गलती होगी। इब के करूं तो फिर मैं? मैं ध्यान रखूंगी भाई इसका। भाई, तन्नै जो किमे करणा है ना, वो मैं बताऊंगा। भाई, तो हमनै तो देख ही लिया, के करणा चाहिए अर के नहीं। जो यो तन है, यो जैसा भी है, इसती इसा ए राखोगे ना, तो यो स्वस्थ रहेगा अर को दिन थाम नै सुथरे सांस मिल जाएंगे। अगर थाम इसकै गेल्यां छेड़खानी करोगे, तो भाई, मौत होण तै पहलां ही जाओगे, या कन्फर्मली है। इब खाण पीण का विषय यू था कि अगर हद तै ज्यादा खाओगे ना, तो भाई, शरीर तो मोटापा खाओगा, क्योंकि उसकी वजह या है कि आजकल काम धाम कोन रह रहे। पहले के करया करदे, खा के धड़ी पै कर खेत में जाया करदे, भाई काम धाम होया करदे। इब खाओ अर सो जाओ भाई, पेट तो फूलेगा, पेट का कोई कसूर नहीं है। लेकिन उस खातर आजकल गोली दवाई चल रही है। देखो, मैं उन्नै भी गलत नहीं बताऊंगा, के बेरा कितनी कितनी थोड़ी बहुत तो काम कर दी होंगी किसे कै, लेकिन उनका नुकसान है, जो नुकसान है, यो 6 महीने के बाद में जो नुकसान होया वो तो हमनै देख लिया। यो नुकसान थामनै ना भुगतना पड़ै, यो शरीर इस तरीके तै ना बिगड़ै, उस तै पहलां अपणा स्वास्थ्य के ऊपर ध्यान रखो और जितना काम करने की थारी क्षमता है, उतना तम काम करने की कोशिश करो। काम तै ना बचो, काम तै बचोगे, थारा शरीर बिगड़ै बिगड़ेगा। तो इस कहाणी में तमनै के कुछ सीखण नै मिला हो, कमेंट के द्वारा जरूर बताइयो। कहीं कुछ को कमी हो तो वा भी बता दियो, ताकि हम उस कमी नै सुधार सकां। और यो कमेंट जरूर करके बताइयो, मेरे नै वेट कम करना चाहिए या मैं मोटी अच्छी लागूं तुमनै। हाँ, बिल्कुल भाई। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम।